अस्सलाम वालेकुम नाज़रीन, बहराम टीवी में भली कार मां हाँ मुबशर सोलंगी। सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। डीजी ISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी चयो आहे त रियासत दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ पुरज़म आहे। ही क़ौम ऐं रियासत जी जंग आहे। फितनाल हिंदुस्तान जो पाकिस्तान या बलूचिस्तान सां को बि तालुक़ न आहे। KPK ऐं दहशतगर्दी खे सियासी पुठभराई हासिल आहे। अफ़गानिस्तान ख़िते में दहशतगर्दी जो गढ़ बढ़ियल आहे। रावलपिंडी में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे पाक फौज जे तर्जुमान चयो आहे त गुज़िरियल साल मुल्क मां दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ गैर मामूली कार्रवायूं कयूं वयूं। इंटेलिजेंस बुनियादनि ते कयल 75,175 कार्रवायूं 2,397 दहशतगर्दनि खे मारियो वियो। दहशतगर्दी जे वाक़िअनि में 1,235 शहरी ऐं सिक्योरिटी एहलकार शहीद थिया। पाकिस्तान पारां वेनेज़ुएला में अमरीकी फ़ौजी कार्रवाई ते ॻणती ज़ाहिर। एक तरफ़ी कार्रवाई के गॾियल क़ौमुनि जे चार्टर जी भञकड़ी करार ॾेई छॾियो। सलामती काउंसिल में पाकिस्तान जे नुमाइंदे उस्मान जदून चयो आहे त हीउ क़दम केतिरनि ई सालनि ताईं शिकत आणण जो सबबु बणी सघे थो। UN मंशूर कंहिं रियासत ख़िलाफ़ ताक़त जे इस्तेमाल या धमकी खां परे रहण जो पाबंद थो करे। गॾियल क़ौमुनि जो मंशूर ॿियनि अंदरूनी मामलनि में मुदाख़लत खां रोके थो। उस्मान जदून वधीक चयो आहे त अॻिते वधण जो वाहिद रस्तो ॻाल्हियूं ऐं सफ़ारतकारी हुजणु घुरिजे। दुरियूं शिकताण में घटिताई आणनि, हिक ॿिए जे एहतराम खे यकीनी बणायो वञे। रूस ऐं चीन पारां वेनेज़ुएला मथां अमरीकी चढ़ाई जी शदीद मज़म्मत। वेनेज़ुएला जे सदर निकोलसन मादुरो ऐं संदसि घरवारी जी आज़ादी जो मुतालबो। सलामती काउंसिल में ख़िताब कंदे रूसी नुमाइंदे चयो त क्रॉक्स में अमरीकी अगराई जो को बि जवाज़ न आहे। अमरीका खे उहा इजाज़त न हुअणु घुरिजे त हू पाण खे मुनसफ़ करार ॾिए। चीनी नुमाइंदे चयो आहे त को बि मुल्क दुनिया जो पुलिस मैन नथो बणिजी सघे। न ई वरी केरु पाण खे आलमी मुनसफ़ सम्झण जो हक़ रखे थो। ताक़त जे अंधे इस्तेमाल सां बहरान अञा वधंदो। वेनेज़ुएला जी अपोज़िशन लीडर मारिया कोरिना पारां जल्द वतन वापसि अचण जो ऐलान। मारिया कोरिना जो चवणु आहे त हिकु आज़ाद वेनेज़ुएला खे असां अमरीका जी तवानाई जो मर्कज़ बणाईंदासीं। DLC बि मंशियात स्मगलिंग ऐं ॿियनि ॾोहनि में हिसेदार आहे। लेवीज़ फोर्स के कानूनी तौर ते बलूचिस्तान पुलिस में ज़िम कयो वियो। बलूचिस्तान में A ऐं B एरिया जी कैटेगरी जी विरासत ख़त्म। वज़ीर आला बलूचिस्तान सरफराज़ बुगटी चयो आहे त बलूचिस्तान में हिकु जहिड़ो कानून लागू करण सां इंतिज़ामी मुंझारो ख़त्म थी वियो आहे। फ़ैसिले सां रियासती ज़िम्मेवारी वाज़ह थींदी। हिक जहिड़े कानून सां अवाम जे तहफ़ुज़ जो दाइरो वधीक मज़बूत थींदो। वज़ीर आज़म जे सलाहकार ऐं नवाज़ लीग अॻवान राणा सनावला चयो आहे त वज़ीर आज़म इस्टेब्लिशमेंट ऐं पंहिंजे अॻवाननि खे एतमाद में वठी ॻाल्हियुनि जी आच कई। अपोज़िशन पहिरियां 5 फ़रवरी ते फ़ीता रोक हड़ताल करे वठे पोइ ॻाल्हियूं करे। राणा सनावला वधीक चयो आहे त असांखे अंदाज़ो आहे त बानी PTI ॻाल्हियूं नथो चाहे। बानी PTI खे रियासत सां टकराए जी पॉलिसी सां नुक़सान थींदो। अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर ग़ुलाम मुर्तज़ा जतोई ऐं अॻूणे सूबाई वज़ीर मसरूर ख़ान ख़िलाफ़ केसनि जी ॿुधणी 20 जनवरी ताईं मुलतवी। जतोई ॿाहिरि बिलावल ज़रदारी क़त्ल केस ऐं अमीनाणी थाणे ते दाख़िल केस में नौशर फ़िरोज़ ATC में पेश। अदालत वकीलनि जा दलील ॿुधण बैदि केसनि जी ॿुधणी 20 जनवरी ताईं मुलतवी करे छॾी। ग़ुलाम मुर्तज़ा जतोई ख़िलाफ़ मोहब्बत देरो थाणे ते दाख़िल चिर्च वारे केस जी ॿुधणी बि 20 जनवरी ताईं मुलतवी। कानपुर वेझो जवाबदार कारहं इल्ज़ाम हेठि घरवारी खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। नापरकोट थाणे जी हद नारी साहिबा मुड़ुस खां बेदर्दी सां क़त्ल। लाश कानपुर इस्पताल आंदो वियो। पोस्टमार्टम बैदि बासनि हवाले। जवाबदार फरार। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार अतुर जतोई कारहं जे इल्ज़ाम हेठि पंहिंजी घरवारी खे पिस्टल जा फायर करे क़त्ल कयो आहे। नवाबशाह भरिसां कमर सां भरियल ट्रैक्टर ट्राली कल्टी 2 वाटड़ू दॿिजी फ़ौत। सागर रोड ते हादसो। फ़ौतियुनि जी सुञाणप 60 मैल वासी परवेज़ बिरोही ऐं शाहिद बिरोही तौरु थी। लाश PMC इस्पताल आंदा विया। ज़रूरी कार्रवाई बैदि मर्द वारसनि हवाले। रोहड़ीअ में नए साल जे जश्न दौरान आतिशबाज़ी में सड़ी ज़ख़्मी थियल 2 नौजवान फ़ौत। सखर वासी नवीद बेमण ऐं ज़ीशान बंधाणी कराची जे इस्पताल में इलाज दौरान दम ॾिनो। चंदू दरिया जे लेंस टाउन पुल ते नए साल जे जश्न दौरान 2 नौजवान सड़ी ज़ख़्मी थिया हुआ। नंगर पार्कर वेझो शिकारनि 5 हरण मारे छॾिया। ॻोठाणनि जो धरणो। ॻोठ सिमत बामचीरो ऐं तेजमाल में नायाब नस्ल जहणनि जो गैर कानूनी शिकार। ॻोठाणनि खे झंग मां ज़ख़्मी हालत में हथ आयल हिरण मरी वियो। नायाब जानवरनि जे शिकार ख़िलाफ़ रवासी रोडनि ते निकिरी आया। इस्लामकोट रोड ते धरणो। ट्रैफ़िक मुअतल।
ॻोठाणनि जो चवणु आहे त शिकारी बिना कंहिं रोक टोक जे नायाब जानवरनि ऐं पखियुनि जो शिकार कंदा रहनि था। जंगली जीवत खातो शिकारियुनि सां मिलियल ऐं अगूर निंड में पियल आहे। नोटिस वठी कार्रवाई कई वञे।